अब मैं कोन बचूं रे, अब मैं जाऊं रे, अरे मरूं रे। अरे गुलाबी बाई। अरे, अब मरूं रे। ओ सिंटू री मम्मी, गुलाबी बाई, कोई वियो? अरे काकी सा, आओ, आओ, बैठो। देखो अम्मा जी ने। मने तो ज्यों ही ठा पड़ी हो कि डोकरी बीमार वेगी, हूँ तो भागे न आई। ओ कोई वियो? अब मरूं रे। हे, ए बाई, हमें कीकर है डोकरी? डोकरी केवे, अब सांसा कोनी री मारी, जाऊं, जाऊं करे बाई ओ। डोकरी अब घणी कोनी जी, डोकरी अब घणी कोनी दिखे। ओ, हाची गुलाबी बाई? अरे, अब मरूं रे। देखो काकी सा, देखो। अरे अम्मा जी, इयां कियां जाओ, हाल तो बैठा। डोकरी साची के, अब डोकरी के मायने घणी सांसा कोन बची, ज्यादा हूँ ज्यादा घंटो 2 घंटो काढ लेली। अरे जाऊं रे, अब कोन बचूं रे, जाऊं। ए, कोन बचे, जण काई करां अब? अजी चिंता केन करो, दुनिया में आया हां जका तो सगळा ही जास्यां हैं। ओ बाई, चिंटू री मम्मी, हमें डोकरी तो घणी नी दिखे, देखो थे ऊपरली सांसा चाले री है। आ तो मने लागे घंटो भरियो ही नी काढे हमें। कोई आखिरी इच्छा उच्छा हुए तो पूछ लियो आगी डोकरी ने भाई, कोई मन में नी रह जा डोकरी के कीं। अरे जाऊं रे, अब कोन बचूं रे, जाऊं। ओए, देखो थे के मरूं रे, मरूं रे। ओ डोकरी, हमें मरणो तो है ही जे, बूढ़ा विया जको तो मरणो ही जे। कोई आखिरी इच्छा वे तो बताई दो भाई। कने इज बैठी है थोरे बेटा री बू, काम परो करी थोरे, कोई आखिरी इच्छा वे तो बताई दो। हाँ अम्मा जी, कोई आखिरी इच्छा वे तो बता दो भाई, ओ पूरी करां, सगळी पूरी करां, मन में मत ले जाजो कोई बात, बता दो। अरे, अब काई आखिरी इच्छा, अब मैं तो जाऊं, पोता को ब्याव देख लेती तो जीव सोरो हो जातो। अजी बाळिया, आ तो बेजा मोटी इच्छा है, कियां पूरी करस्यो? पोता को ब्याव देखबो चावे। पोता को ब्याव देखबा की घणी इच्छा ही, बाकी मैं जाऊं रे, मैं तो मरूं रे। पोता को ब्याव दिखावो तो दिखा द्यो रे, नी तो मैं तो मरूं रे। आ, पोता रो ब्याव देखणो बाकी पड़ियो डोकरी रे मन में रेगो। देखो थे, ओ तो मूं पूछ लियो जण बढ़िया वियो, नी तो डोकरी तो मन में लेन परो जावती है भाई, डोकरी रे पोता रो ब्याव देखणो। चिंटू को ब्याव, पर आला गुलाबी बाई, काकी सा, चिंटू तो हाल कीं कमावे ही कोनी, हाल तो पढ़े, अबार कठे ब्याव करूं, हाल तो रिश्तो ही कोनी, कुण देई यान कन छोरी? ओ भाई चिंटू री मम्मी देखो, हमें चाहे पोता पढ़े तो नी पढ़े तो, रिश्ता वे तो नी वे तो कोई वे है, मरतोड़ा री आखिरी इच्छा तो पूरी करनी चाहिए भाई है। डोकरी इच्छा मन में लेन जाई तो अठे ज फिरती फिरी पछे, है के गति नी वेला। भाई चिंटू री मम्मी, डोकरी री आखिरी इच्छा तो पूरी करो, है, जियो तियो करे, थोड़ा चिंटिया रो ब्याव तो मांडो हमें। अरे राम रे। साची बात है भाई, पर अब पूरी तो करनी पड़सी है, नी तो डोकरी को जीव कोनी निकले, अटक्योड़ो रह जासी। इया, भाई, जण अब काई करूं? अम्मा जी, थोड़ा नेटा ही राखो, आज ही बात करूं थाके बेटा ने, चिंटू पापा ने केवूं, मिले जिसी हुई सगाई कर करा चिंटू को ब्याव मांडो आगो। अम्मा जी की आखिरी इच्छा पूरी करनी जरूरी है। 10-15 दिन के मांय मांय ब्याव मंडा देऊं अम्मा जी, ब्याव मंडा देऊं। हाँ, करो, करो, बात करो, है के गुलाबी बाई? हाँ भाई, करो भाई, पूरी करो, डोकरी को जीव है, डोकरी की आखिरी इच्छा तो पूरी करो भाई, करो। ठीक है भाई, चालां है आखिरी, अब तो ब्याव तक तो बैठी है डोकरी, ब्याव पछे ही आस्यां मिलबा ने पाछा। चलो जी। ओ माँ जी, थारे पोता रो ब्याव मांडे रियो है, आखिरी इच्छा मन में लेन मत जाइजो, हमें ब्याव देखे न जाइजो, हो, ब्याव तो पूरो देख लीजो, जल्दी मंडाई दीजो, हो। पोता को ब्याव दिखावो तो दिखा दो रे, नी तो मैं तो मरूं रे। ब्याव मंडा दूं। एक महीने बाद। ओए मरूं रे। ए भाई चिंटू री मम्मी, यूं कीकर बुलावे रिया हो मोने घड़ी घड़ी, हैं? काकी सा, गुलाबी बाई, देखो ने आज अम्मा जी पाछी हाइतराई मांडी है बियां की बियां। ओए मरूं रे। अजी तो पर थे तो एक महीना पहली मरूं मरूं करा है, अब तो थाका पोता का ब्याव होया ने एक महीनो होबा लाग गयो। ओए मरूं रे, ओए जाऊं रे, अब कोन बचूं रे। एक महीनो निकल गो माजी, थो मरिया तो कोनी अजे तक। हमें तो थारे पोता रो ब्याव ही देख लियो थे, हैं? ऊबा ऊब घड़ी रे मायने लान चिंटू री मम्मी ब्याव मांडे ने बहू लेन आई, जेड़ी तेड़ी करे ने, हैं? और थो तो हाल तक जीवता ही बैठा हो। हमें कोन में जीव अटक्यो, हमें जाओ परा, पोता रो ब्याव वेगो। ए बीको ब्याव ही करा दियो, इतना दिन काई कोनी हो, सब कुछ राजी और आज पाछा हाय हाय करबा लाग गा, जण मैं थान दोनां ने बुलाया। देखो तो। अरे, अबे सांसा निकल जाई रे, अब सांसा कोन बची रे। जाऊं रे मैं तो, सोरा रीजो। अरे, अरे मरूं रे, ओए मरूं रे, ओए मरूं रे। ए भाई, आज डोकरी जाऊं रे, जाऊं रे, घणी करे री है। हैं, मने लागे हमें नी बचे, हमें डोकरी परी जाई आज तो। मने लागे आज जा परी अम्मा जी, अब कोन रहता दिखे। ओ चिंटू री मम्मी, मने लागे के डोकरी रो जीव दोरो निकले रियो है, कोई में अटक्योड़ो है, पूछ लो, कोई आखिरी इच्छा वे तो भले पूछो परी। और के तो, और कोई आखिरी इच्छा वे तो ही बता दियो आगी। अरे वीनणिया, अब के की आखरी इच्छा? अम्मा जी, कोई आखरी इच्छा वे तो बता दियो, कीं मन में लेर मत जाजो, पूरी कर देवां। ए, दोईती को मायरो देख लेती तो जीव सोरो हो जातो। ल्यो थे। हाँ, डोकरी तो मायरो देखे न जाई। ए भाई। मायरा की मन में रेगी, मारा दोईती को मायरो कोन भरीज्यो। अजी बाळिया, ई डोकरी को तो इच्छा ही बेजा मोटी मोटी है। देखो थे, पहली पोता को ब्याव करनो, अब दोईती को मायरो भर मरसी आ। ओए रे, मायरो कोन दिखायो राम जी, मायरो कोन दिखायो। एक तो अम्मा जी आखरी इच्छा इसी इसी बतावे के पूरी कोन करी जाए, के दोईती को ब्याव कर द्यो। भाई नणद बाई की बेटी तो हाल छोटी के थाकी दोईती, पढ़ाई करे हाल तो, हैं? बीको ब्याव कियां कर द्यां बताओ थे? मायरो भरा दो, ओए मरूं रे। हम भाई पढ़ाई करे तो कांई वेगो है, बूढ़ा बडेरा री इच्छा तो पूरी करनी ज पड़े है। थारा छोरा ने ज्यूं त्यूं पनायो नी, व्यूं ही थोरी नणद ने फोन करो, जको दोईती रो ब्याव मांडे परो ज्यूं। जो नानी मायरो देखे तो जीव निकले नानी रो पछे। ए भाई अटक्योड़ो पड़्यो जीव डोकरी रो, देखो थे। ते भाई अजी भर द्यो आगो मायरो, कर ल्यो नणद ने फोन, मांड मंडार भर द्यो आगो, कोई अटक्योड़ो जीव निकले तो, नी तो भुगते पड़ी पड़ी रोज ओई मरूं, ओई मरूं करे, माने और खोटी करे। अरे मैं तो जाऊं रे, पछे पड़ता रीजो रे, मायरो कर द्यो रे, मायरो भरा द्यो रे। ओए रे। अब बीको ब्याव बीका मायत मांडी जद हुई, बे मांड्या बिना तो मैं मायरो कियां भर द्यां, बताओ थे। नी गुलाबी बाई, डोकरी री आखरी इच्छा तो पूरी करनी चाहिए भाई, आखरी इच्छा तो पूरी करो डोकरी री। अरे, नणद बाई ऊं बात करनी पड़ी पहली। अम्मा जी रुको, थांकी बेटी ने फोन करूं आज। केवूं भाई ओ जल्दी हूं जल्दी रिश्तो कर ब्याव मांडो जको मैं मायरो भर द्यां जू। अम्मा जी देख लेवी जू। पूरी करां थाकी इच्छा, मन में मत राखो, रुको। ओए राम जी, जाऊं रे। हाँ, नणद ने फोन करन कह दो के जल्दी हूं जल्दी रिश्तो करेन ब्याव मांड परो। ओ माँ जी, थोरी बेटी ने फोन करेन ब्याव मंडावे, हमें थे दोईती रो मायरो देख लीजो, ओ देखेन परा जाईजो। हैं, हम आपां ने ही खोटी करे, रोज रोज भागे न आवां, मरे रे, मरे रे। हमें जावां, चालो, घर रो काम देखो। हमें बायरा तक बैठा रहीजो हमें तो। वा तो अब मायरो भरस्यो जित्ते तो आ डोकरी जावे कोनी, मायरो भरिया पछे ही आस्यां जी, चलो। राम जी। एक महीने बाद। अरे राम जी, अरे राम जी, जाऊं रे मैं तो। अरे मैं तो मरूं रे। ओए मरूं मैं तो। सोरा रीजो सगळा, मैं तो मरूं रे। काकी सा, गुलाबी बाई, आज अम्मा जी पाछा हाय हाय करबा लाग्या, जण बुलाया हूँ थाने। देखो केवे जको। ओए रे, अरे जाऊं रे, मैं तो जाऊं। ओ माँ जी, होय मरूं रे, होय मरे रे, करता करता अनी थाने 2 महीना वेगा, 2 महीना। पोता रो ब्याव कराई दियो, दोईती रो मायरो भराई दियो, पर थे तो अजे तक मरिया ही कोनी, अजे तक जीवता ही बैठा हो, होय मरे रे, होय मरूं रे करो, रोज मने भेळा करो अठे। अब मैं कोन बचूं। अरे राम जी, आऊं मैं, राम जी मैं जाऊं, मैं तो जाऊं। अजी बाळिया 3 महीना निकलगा, ओए मरूं रे, ओए मरूं रे, पर डोकरी बैठी अठे की अठे ही है। अरे जाऊं रे, बीनणी, तुलसी की सगळी व्यवस्था राखजो। ओ राम जी, आऊं मैं तो थां कने। अजी बाळिया, अब की तो डोकरी जाती तो दिखे, हाँ, है ना? ने, जण काई करूं अब? कोई और आखरी इच्छा वे तो पूरी कर द्यो आगी। हाँ अम्मा जी, कोई आखरी इच्छा वे तो बता द्यो आगी। गरम गरम सीरो खवाओ तो खवा द्यो। सीरो खासी? मन जीव सोरो हो जा थोड़ो। सीरो खा ल्यो तो जीव सोरो निकल जाई। सीरो खवा द्यो। सीरो खाई? ल्याऊं बणार, ल्याऊं, रुको। हाँ भाई, लाओ, लाओ, बणाए ने लाओ। हो गुलाबी बाई, देखो थे, बुढ़ापा रे माई सीरो खाए ने मरी। डोकरी रो जीव सीरा में अटक्योड़ो। ले भाई। ए, जाऊं रे, जाऊं मैं तो। अब बुढ़ापो है जी, बुढ़ापा में इसो ही हुवे जीव। ल्यो अम्मा जी, ओ गरम गरम सीरो बणार ल्याई हूँ थाके आटा को। ल्यो, खा ल्यो थोड़ा बैठा और। ओए रे, मरूं मैं तो। लो, लो, जीमो परा, जीमो परा, जीमो। ओ भाइयो, मैं तो बस वही चाहूँ कि अम्मा जी की आखरी इच्छा कोई बाकी नी रेवे मन में, पूरी हो जाए सगळी। खा लियो, अब जाऊं मैं तो। हाँ, हमें तो सीरो खाई लियो, आखरी इच्छा पूरी वेगी। हमें तो जीव सोरो है, हमें तो जीव सोरो निकली थोरो। खा लियो, अब जाऊं मैं तो। अरे राम जी, जाऊं मैं तो, जाऊं मैं तो राम जी कने। हाँ, और की हुवे तो बता द्यो आगी। बीनणी, एक दिन है ना, वो टाबर ने खाता देख्यो, कोई डबल रोटी पर की लाग्योड़ो हो। टाबर खावा, थोड़ोक मैं ही चाख्यो, चोखो लाग्यो, वो खवावो तो खवा द्यो, मन में रह जाए, नी तो जाऊं मैं तो। डबल रोटी पर? जाऊं रे, मैं तो जाऊं पछे। ओ, वो डबल रोटी पर टाबर खावे जको, ल्याऊं, ल्याऊं, लगार ल्याऊं थाके। जाऊं रे, सोरा रीजो रे। को केवो है? गुलाबी बाई, आ डोकरी तो चाटोकड़ी, इरो जीव तो खावा में अटक्योड़ो। देखो थे। अब जाऊं मैं तो। अरे राम जी, जाऊं मैं तो। बुढ़ापो है जी, बुढ़ापा में जीव इसो हो जा, टाबर को और बुढ़ा को एक वे जीव इसो। खाबा द्यो आगो, जीव नी अटकणो। आखिरी इच्छा सगळी पूरी कर देणी चाहिए बस। ल्यो अम्मा जी, आ थाके डबल रोटी पर मैं वो लगा लियाई, ल्यो। ओ कोई वे भले। हाँ, ओए, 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 ओ। ओए, ओ। थाके कोई भी इच्छा अधूरी नी रहनी चाहिए अम्मा जी, सगळी आखिरी इच्छा पूरी करबो चाहूँ मैं तो। पूरो खाईगी। जाऊं मैं तो अब। अब जाऊं मैं तो। हे राम जी, आऊं मैं तो। खाए पी ने क्यों मरो थे हमें? अब और की इच्छा कोनी बची। थोड़ा पग दाबो तो दाब दियो आगा। दाबो जी, पग ही दाब दियो आगा। अम्मा जी जाता ही देखे। अम्मा जी, सगळी आखिरी इच्छा पूरी होगी, और कोई थोड़ी बाकी है? ओ हमें तो सीरो ही खाई लियो, ओ थोड़ी आ डबल रोटी फबल रोटी और ही खाई ली है। हमें कौन में जीव अटक्योड़ो है? हमें और कोई आखिरी इच्छा बाकी है थोरी? अरे काकी सा, इयां काई केवो, डोकरी तो देखो नी तो ही जाऊं जाऊं करे। ए, जाऊं मैं तो। ओए रे, मरूं रे। अम्मा जी, कोई और आखिरी इच्छा थोड़ी है अब थाकी? अब भजन सुनवा की इच्छा है, एक भजन सुना दियो, पछे जाऊं राम जी के घरे। अब कोनी जाऊं अब। भजन सुनसी, भजन में जीव अटक्योड़ो है। ओ, वे सके, हाँ, आखिरी इच्छा भजन सुनाई दो, भजन सुनाओ, पछे जीव निकल जाइला। भजन में अटक्योड़ो जीव है डोकरी रो। हाँ। भाई गाओ, गाओ, आखिरी इच्छा के मायने भजन ही सुनबा को किया करे भाई रे, इंसान अम्मा जी जाए, गाओ। हाँ, धुन गुन गाय दो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद अम्मा जी। राधा रमण हरि गोविंद बोलो, गोविंद बोलो, गोपाल बोलो, गोविंद बोलो। जाती री के? ओ डोकरी, ओ माजी, ओ माजी। ए भाई, मने लागे जीव निकलियो परो। अम्मा जी, ओ अम्मा जी, काकी सा डोकरी तो गई परी दिखे। हाँ, गुलाबी बाई देखो न, डोकरी तो हिले ही नी रही है, बोले ही नी रही है। हिले तो कोई ने। हाँ, सिंटू री मम्मी, मने लागे डोकरी जावती री। कोई है कि डोकरी रो जीव भजन में ही अटक्योड़ो है तो ज्यों ही मूं भजन गायो कि डोकरी रो जीव निकल गो होरो होरो। काकी का भजन सुन के तो चोखा चोखा का जीव निकल जा जी। आ तो डोकरी। ए भाई, डोकरी रो जीव भजन में अटक्योड़ो है तो। चिंटू री मम्मी, डोकरी तो गी परी, हमें बेराजी वो परा जल्दी सी। देखो थे, डोकरी कितनी भली है मारे। देखो थे, भगवान का भजन में जीव अटक्योड़ो हो खाली है, भजन सुनता ही जीव निकल गो। अम्मा जी कठी ने गया। काई हुयो? भजन गायो कोनी? हैं? हैं? ओए रे, मरूं रे। क्या होते? ए तो कठे ही कोनी गया, ए तो नींदा काढे, नींद लेवा, ए कठे ही कोनी जाता दिखे मने, ए को तो जीव अठे ही पड़ियो हाल तक। ओए रे, मरूं रे। ओ जाऊं रे, मैं तो जाऊं रे। अजी तो जीव अटक्योड़ो के में है थाको इतो, निकल जाई, निकल जाई, निकले तो कोनी। अरे, जाऊं मैं तो। ए मरूं रे, मरूं रे करता करता मिन्ना काढ दिया दो, हैं? हीरो खाई लियो और भाटा खाई लियो, छोटा छोटा टाबरा ने पनाई दिया, ऊब घड़ी में मायरा भराई दिया, हैंग कराई दिया, जीव अटक्योड़ो, जीव अटक्योड़ो। एन कान में जीव अटक्योड़ो इतरो, जावे कोनी, बारे कोनी निकले। और कोई आखिरी इच्छा हो तो पूछ लियो भाई, और आखिरी बार, है ना? और कोई आखिरी इच्छा तो पूछ लियो आगे। गुलाबी बाई, अब किसी आखिरी इच्छा बची है कि, हैं? पोता को ब्याव करा दियो, दोईती को मायरो भरा दियो, सगळा तो करा लिया, अब और किसी आखिरी इच्छा बाकी रह गई है कि? ए, जाऊं, अब जाऊं, अब कोनी बचूं, जाऊं मैं तो। खाली और ही कोई आखिरी इच्छा बाकी है के? ए, बस, अब तो एक ही आखिरी इच्छा बची है। ए, मतीरा का काचा काचा लोया आवे, एक वो काचा काचा लोया की सब्जी खवा द्यो, पछे जाऊं परी। हैं? काचा काचा मतीरा की सब्जी? पछे कोनी बचूं। काचा काचा मतीरा की सब्जी खावा की इच्छा हुए, बा खा ल्यूं तो जीव सोरो हो जा, पछे जाऊं मैं तो। काचा काचा मतीरा री सब्जी खाई। अम्मा जी, काचा काचा मतीरा की सब्जी तो आगली साल आई, ई साल रा सगळा मतीरा तो पाकगा अबे। ओ गुलाबी बाई, इण डोकरी रो तो मरण रो मन हीज कोनी है। और नी तो पछे काई, देखो जी, देखो थे हैं। आगली साल आई। ए बाई, खोचो खोचो मती रा, तो आगली साल आई हमें। की कोनी तो मैं आगली साल तक उडीक लेऊं, आगली साल खार पछे जा परे हूँ। ओए जरूर रे, ओए मरूं रे, ओए मरूं रे। रोज बुलावे ने, ओए मरूं, ओए मरूं। आ तो कठे नी जावे, आ तो अठे ईज बैठी रही चिंटू री मम्मी थोरी छाती रे माथे। ए बाई, माने और खोटी करे, हैं, खोटी कर दिया बाई, ओ बैठा बैठा र, हैं, 3 महीना होगा करती करती ने। चालो जी घर चालां, अब तो आखिरी इच्छा पूछो ही मत भलाई। ओए मरूं रे। एक और आखिरी इच्छा ही। कोई पूछो ना आखिरी इच्छा, थारे जचे जियां करो, हैं? ए बाई। ए, कुण पूछे? सोबा दे मने तो आगा, जाओ आगे नी पूछो तो, आगे जाओ। चलो जी, चिंटू मम्मी थे जाणो, डोकरी जाणे, हूँ तो जाऊँ मारे घरे। आगे जाओ।